जय जोहार संगवारी हो, मैं पीहू आप मन के अपन यूट्यूब चैनल पीहू प्रिंस व्लॉग में स्वागत करत हूँ। सबले पहले तो मोर बड़े मन ला हाथ जोड़ के प्रणाम, छोटे भाई बहन मन ढेर सारा प्यार। अभी बजत हे सुबह के 9। जम्मो संगवारी हो मोर तरफ से गुड मॉर्निंग। मैं तो बढ़िया हूँ संगवारी हो, तो आशा है कि आप सभी बढ़िया हो, रहो भी मस्त। आज तो हमर घर सब कोई घर में हवे, काबर कि आज के दिन बुधवारी मानथे, जेकर कारण काम धाम बंद रहिथे, तेकर कारण कोई कहीं नहीं गे हवे, सब घर में हवे। बाजार हरे हमर गांव के। त मैं अभी व्लॉग ला स्टार्ट करत हूँ, त बने रहो आप मन ह वीडियो में। एमन ह खाय ल बैठ गे संगवारी हो, देख सकथो। मैं भी खाना खाहूँ अभी। देख, काबर मुँह लुकात हो, बताओ ना का साग खात हो? सुनात भी नहीं है, देख एमन शर्मात हे। का साग खात हस? कठेर। त तोर मुँह का हो गे? जोर से बता नहीं सकस संगवारी। कठेर, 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 कठेर। रात कन के साग ला खा संगवारी हो, एमन ह। बकरा सोचिए, बकरा, बकरा। वो दे, देसी बकरा कथे। अब मैं भी खाहूँ खाना, त आप मन बने रहो वीडियो में। हमन घर के बनाथन वो बकरा, हमन बाजार के नहीं बनान। ना, ना, घर के बनाथन कथे बकरा। दे, ले बोल। हड्डी मन नहीं यार, गुदा गुदा हवे। ओ दे। कोन कोन ला पसंद है संगवारी हो कटहर के सब्जी? कमेंट में लिख के बताओ। हाँ। देख सकथो, मैं भी अपन बर निकाल रहे हूँ खाना, मैं दिखाता हूँ आप मन ला। ए दे, कटहर सब्जी हरे, अउ अभी बने दाल, रात कन के कटहर सब्जी हरे। तो मैं भी खाहूँ खाना अभी। चलो मिलथन आगे। बिना नहाए खात हूँ आज मैं हा, काबर कि मोला भूख लागत हे, तेकर कारण नहाए के वेट नहीं करत हूँ, खावत मैं हा अभी। बहुत टाइम हो गए संगवारी हो, देख सकथो मैं अभी तक नहीं नहा हूँ। ओमन नीतू भी नहा डरिस, कपड़ा मन वैसे खोल डरिस धो धुआ के, देख सकथो। मैं भी नहाहूँ, तो चलो मिलथन नहा के। फाइनली मैं नहा के आ गए संगवारी हो, देख सकथो धूप इतना ज़्यादा है कि नहाए बरोबर भी नहीं लगत है, एकदम पसीना पसीना लगत है, एकदम ज़्यादा नौटपक जैसे घाम, एकदम ज़्यादा धूप। पानी गिरतिस थोड़ा त ठीक लगतिस थोड़ा, पर गिरतेच नहीं है। बादल ह लहर लहर करत हे, हवा गरेर भी चलथे, लेकिन पानी ही गिरे नहीं। बादल सुबह तो एकदम पानी गिर दी जैसे कर दे रहिस हमर ती, पर नहीं गिरिस हे, एकदम अंधियार दे रहिस हे। देख सकथो घाम ह कतना हे कि बाहर निकले के मन नहीं करही, एकदम ज़्यादा हे। रग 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 रग। आप मन ती घाम कैसे हे, कमेंट में बताहू। कतना धूप हावे, का पानी हावे, कि धूप हे, तेला कमेंट में बताहू। मैं तो नहाए हूँ अभी, लेकिन नहाए सन भी नहीं दिखत हूँ, देख सकथो गर्मी के कारण। तो बताहू आप मन हा। अब मैं करथों आराम, काबर कि दोपहर के खाना त मैं नहीं खाऊँ, एक बार बस खाथों, बाई चांस खा लेथों कभी कभी, तो दूसरा बार भी, मतलब दोपहर में भी, लेकिन अधिकतर नहीं खाऊँ। तो मोला अभी खाए के मन नहीं है, तो मैं करथों आराम। फाइनली सो के उठ गए संगवारी हो, देख सकथो अभी बजे शाम के 5। मोर तरफ से जम्मो संगवारी मन ला गुड इवनिंग। जिज्ञासा उठ के सब्जी वब्जी छाट के टीवी देखे में लग गे हे, देख सकथो बकाए सुत के टीवी देखथे। मैं दिखात आप मन ला हमर घर का का सब्जी लाने हे। माँ गे रिहिस हे बाजार। बाजार ह छोटे से होथे, एकदम छोटे से हमर गांव के। तेल कर डरे हे माँ ह, त मैं दिखात आप मन ला हमर घर का का सब्जी लाने हे तेला। त अपना बने रहो वीडियो में। त देख सकथो, माँ भी बाजार करके आ गे हे। का का सब्जी लाए हे देखो, ए रमकलिया, तुमा, खट्टा भाजी, कुंदरू, अउ ये मिर्चा हरे, देख सकथो, अउ ये धनिया पत्ती, अदरक, हो गे। आज कुछ खास बनने वाला है लगथे, चिकन विकन बन सकथे। देख सकथो संगवारी हो, जिज्ञासा के पारी लग गे मसाला बनाए के। कैसे मुड़ी गड़िया दे हस वो? सब्जी बर टमाटर प्याज ला रोखत हे। देख सकथो संगवारी हो, अपन तो मसाला बनात हे, अउ मोला लगा दिस लहसुन छीले बर। ये मैं छीलत हूँ लहसुन। देख सकथो संगवारी हो, हमर गांव के भजिया, मतलब बाजार के भजिया। अउ मोला भजिया ला डुबा के खाए बर मिल गे चाय, वो भी दूध चाय। त खाथन, ये जे जिज्ञासा भी खाए ल बैठ गे हवे। चलो खाबो हम भजिया अउ चाय ला पीबो। बाय बाय संगवारी हो। चाय वाय पी डरे हंव संगवारी हो, देख सकथो मैं छत में हंव, छत के नजारा। ओमन ह कैसे बैठ गे हवे, ओ हरे सती सुते हवे। जय जोहार बोल दे सती। जय जोहार संगवारी बोल ना। शर्माथे हमर पारा के हरे। अउ अउ गहूँ सुखोय रहेंव, मैं सुबह धोए रहेंव तेला। अउ ए ऊपर वाला छत में हंव। अउ इहाँ बना हे चाची मन ह बड़ी। चाची मन ह बड़ी बना हवे, का बड़ी हरे नहीं पता, शायद तुमा बड़ी हरे, अउ आरुग दाल के बड़ी हरे। सूख गे हवे एकदम मस्त। हाँ, तुमा बरी हरे अउ ए दाल बरी हरे। तो ए चाची भी बना हे, छोटे चाची हे। यहू हरे दाल बरी, देख सकथो, यह नी सूखे हवे। ओ कल के बनाल हरे, जेकर सूख गे हवे, यह नी सूखे हवे। त आज के वीडियो ला मैं इहें तक के रखथों संगवारी हो। आशा है कि आप मन ला मोर आज के वीडियो पसंद आइस होही। पसंद आइस होही त लाइक, शेयर, कमेंट करके जरूर बताहू कि कैसे बने हे वीडियो हा। अउ जेन मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, त मन ह प्लीज सब्सक्राइब कर दुहू, ताकि आप मन ला मोर वीडियो मिले देखे बर। त वीडियो ला पूरा तक के देखे बर धन्यवाद। सो बाय।